देस पांजे मां धारिया थी धिकजी वञूं, देस पांजे मां धारिया थी धिकजी वञूं, पंहिंजी मिटीअ जी ख़ुशबू लाइ सिकजी वञूं, या फ़लस्तीननि जियां फुरिजी लुटिजी वञूं, शल इन्हीअ खां अॻे काश विढ़ंदे में। देस पांजे मां धारिया थी धिकजी वञूं, पंहिंजी मिटीअ जी ख़ुशबूअ लाइ सिकजी वञूं, या फ़लस्तीननि जियां फुरिजी लुटिजी वञूं, शल इन्हीअ खां अॻे काश विढ़ंदे में। पंहिंजे ॾाॾाणे कब्रनि मथां हथ खणो, पंहिंजे वॾड़नि जे हॾड़नि मथां हथ खणो, या भिटाईअ जे सॾड़नि मथां हथ खणो, पंहिंजे तारीख़ जे मुंहं ते कारियां मलियो, शल इन्हीअ खां अॻे काश विढ़ंदे में। कीअं कारूंझर ऐं काछे मथां हथ खणो, कीअं किंझर कराचीअ मथां हथ खणो, पंहिंजी नूरी तमाचीअ मथां हथ खणो, ऐं वॾेरनि जियां सिंध विकिणी छॾियो, शल इन्हीअ खां अॻे काश विढ़ंदे में। पंहिंजा ईंदड़ नस्ल दरबदर थी रुलनि, ज़िल्लतुनि साण कैंपुनि में बलबा रहनि, पंहिंजे वॾड़नि ते लानत मलामत विझनि, मारोईअ जे वतन जा मयारी थी, शल इन्हीअ खां अॻे काश विढ़ंदे में। देस पांजे मां धारिया थी धिकजी वञूं, पंहिंजी मिटीअ जी ख़ुशबूअ लाइ सिकजी वञूं, या फ़लस्तीननि जियां फुरिजी लुटिजी वञूं, शल इन्हीअ खां अॻे काश विढ़ंदे में।